भवे भवस्वमां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः करविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतगणाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः नमस्ते अष्टरुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो रदन्तसत्यं चाभिधात्तपसोऽध्यजायत ततो रात्र्यजायत ततः समुद्रो अर्णवः समुद्रादर्णवादिसंवत्सरो अजायत अहोरात्राणि विदधद्विश्वस्य मिषतो वशे सूर्याचन्द्रमसो धाता यथा पूर्वमकल्पयत दिवं च पृथिवीं चान्तरिक्षमतो स्वाहा संसविद्यवसे वृषन्नग्ने विश्वान्विजः विडस्पजसमिद्धेशनोपसौन्याभरा सङ्गच्छध्वंसं वदध्वंसं वमनां जनतां देवाभाति यथा पूर्वे सञ्जानानापमारुते समानो मन्त्रस्तमिति समाने समानं मदभक्तमे एषां समानं मन्त्रमधुरन्त्रेव समानिनो अविषा आधोवि समानि वाको समाना हृदयादिवः समानमस्तवो मनो यथा आवस्सुतः सति तच्छंजोरावणीमहे गातुं यज्ञमतये दैवी स्वस्तिरस्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिनादुभेषजं सन्नो अष्टदुपदेशं चतुष्पदे ॐ शान्तिः शान्ता पृथिवी शिवमन्तरिक्षं जोर्नो देव्यभजन्नो अस्तो शिवादिश प्रदिश उद्दिशो न आपो विश्वतः परिपान्तु सर्वतः शान्तिः हर हर काल हर कर्म हर कंठ हर दुरित हर दुःख हर सर्वरोग हर सर्वदारिद्र्य हर सर्वपापपरिहार हर ओं हर हर शान्तिः पुष्टिस्तुष्टिः शास्तो पुण्यफलप्राप्तिरस्तो अमृताभिषेको अस्तो भद्रं नो अपिवात जगनाः ओम।